छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। बात करबो बिलासपुर जिला के सरकंडा लोधीपारा के, जिहां रेत उत्खनन के काम शुरू होए हे। ए काम शुरू होए ले आम जनता ला एकर परेशानी के सामना करे ला पड़त हे। ए उत्खनन म ट्रक अउ हाईवा ले जउन रेत परिवहन करे जात हे, ओखर आधा रेती मन रोड म ही गिरत हे, जेखर ले भारी धूल अउ फिसलन भरे रोड ले लोगन के चलना मुश्किल हो गे हे। रेत के कारण कई लोगन गाड़ी ले फिसल के गिरत हे। धूल अतका ज्यादा हे कि लोगन ला देखे म घलो परेशानी होवत हे। अब देखना ये होही कि निगम प्रशासन ए मामला म का कदम उठाथे। बिलासपुर के सरकंडा लोधीपारा क्षेत्र म, इहाँ हमर जस्ट बाजू म जेन आप मन दिखत हे, ए ह है अरपा नदी। अरपा नदी, इहाँ ले अभी रेती निकाले के काम अभी सरकार द्वारा शुरू करे गए हे। ओखर बाद आप मन देख सकत हा कि ए रोड म जो अभी डामर के ऊपर म जो दिखत हे माटी माटी, रेती रेती टाइप के, उ मन ह पूरा अभी ए जो चलने वाला रोड म हे आम जनता, उमन एखर से काफ़ी परेशान हवय। इहाँ के जो चलइया हवय, उमन ए जो गिट्टी, छोटा छोटा रेती के टुकड़ा हे, ओखर से कई बार कई झन मतलब गिर भी गए हे, जेखर से उमन ला छोटा मोटा चोट भी आए हे। अउ एखर से धूल इतना ज़्यादा हे कि रोड भी दिखना मुश्किल हो गए हे, धूल इतना ज़्यादा हो गए हे कि उमन ला चलना मुश्किल हो गए हे। उमन ला समझे नहीं आथे कि ये धूल कहाँ से आथे। तो मैं आप मन ला बता दौं कि ये जो रेती निकाले जाथे, उहें से जो गाड़ी आथे, उखर जो चक्का म फिर चिपक के जो रेती आथे, ओ ह पूरा ए रोड भर बिछत हेवय। अउ इहाँ के जो चलइया हे, मोटरसाइकिल वाला मन, गाड़ी वाला मन जो चलइया हे, उमन ज़्यादा परेशान होवत हे, धूल से परेशान होवत हे, अउ जो चिकनाहट हे, ओखर ले गाड़ी म स्लिप कर खा के गिरत भी हे। मैं नीरज, बिलासपुर ले युवराज के साथ न्यूज़ 36 बिलासपुर।